कुण्डल विभूषिता वयवशोभिनी कारणेशवरमौलिकोटि परिकल्प्यमान पदपीठिका कालकालफणिपाशबाण धनुरङ्कुशामरुणमेखला फालभूतिलकलोचना मनसि भावयामि परदेवता गन्धसार घनसार चारुणवनागवल्लिरसवासिनी सन्ध्यारागमधुराधराभरण सुन्दरानन शुचिस्मिता मन्धरायत विलोचना ममलबालचन्द्रकृतशेखरी इन्दिरारमण सोदरी मनसि भावयामि परदेवता स्मेरचारुमुखमण्डलां विमलगण्डलं विमनिमण्डलां हरदाम परिशोभमानकुचभारभीरुतनुमुध्यमां वीरगर्वहरनूपुरां विविधकारणेशवरपीठिकां मारवैरिसहचारिणी मनसि भावयामि परदेवता भूरिभारधर कुण्डलीन्द्रमणिबद्धभूवलयपीठिका वारिराशिमणिमेखलावलयवह्निमण्डल शरीरिणी वारिसारवह कुण्डलां गगनशेखरीं च परमात्मिका चारुचन्द्ररविलोचनां मनसि भावयामि परदेवता कुण्डलत्रिविधकोणमण्डलविहारषट्टलसमुल्लस पुण्डरीकमुखभेदिनी च प्रचण्डभानुभासमुज्ज्वलां मण्डलेन्दुपरिवाहितामृततरङ्गिणी मरुणरूपिणी मण्डलान्तमणिदीपिकां मनसि भावयामि परदेवताम् वारणाननमयूरवहमुखदाहवारणपयोधरां चारणातिसुरसुन्दरी चिकुरशेखरी कृतपदाम्बुजां कारणाधिपतिपञ्चकप्रकृतिकारणप्रथममातृकां वारणान्तमुखपारणां मनसि भावयामि परदेवताम् पद्मकान्तिपदपाणिपल्लवपयोधरानन सरोरुहां पद्मरागमणिमेखलावलयनीव शोभितनितम्बिनीं पद्मसम्भव सदाशिवान्तमय पञ्चरत्नपदपीठिकां पद्मिनीं प्रणवरूपिणी मनसि भावयामि परदेवताम् आगमप्रणवपीठिका ममलवर्णमङ्गलशरीरिणी आगमावयवशोभिनीमखिलवेदसारकृतशेखरीं मूलमन्त्रमुखमण्डलां मुदितनादबिन्दुनवयौवना मातृकां त्रिपुरसुन्दरी मनसि भावयामि परदेवताम् कालिकातिमिरकुन्तलान्तघनभृङ्गमङ्गलविराजिनी चूलिकाशिखरमालिकावलयमल्लिकासुरभिसौरभां वालिका मधुरगण्डमण्डलमनोहराननसरोरुहां बालिकामखिलनायिका मनसि भावयामि परदेवताम् नित्यमेव नियमेन जल्पतां भुक्तिमुक्तिफलदामभीष्टदां शङ्करेण रचिता सदा जपेन नामरत्ननवरत्नमालिकाम् इति श्रीमत्परमहंसपरिरजकाचार्यस्य श्रीगोविन्दभगवत्पूज्यपादशिष्यस्य श्रीमच्चङ्गडभगवतः कृता नवरत्नमालिका सम्पूर्णम्।